प्यारा ॿारो तव्हांखे इल्म कलम ऐं मास्तर जी इज़त ऐं ताक़त ॿुधायां थो। अॼु जेके वॾनि वॾनि उहिदनि ते वेठल आहिनि मुल्क जा सरबराह मतिलबु त पटे वाले खां वठी सदर वज़ीर आज़म ताईं हिननि खे हिन मंज़िल ताईं पहुचाइण वारो केरु आहे? भले एक्टर हुजे, अदाकार हुजे, सहाफ़ी हुजे, अदीब हुजे, शाइर हुजे, फनकार हुजे, हिननि खे हिन मंज़िल ताईं पहुचाइण वारो केरु आहे? ॿारो इल्म कलम ऐं मास्तर अण खुट में बि आहे। घणा माण्हू चवंदा आहिनि त मास्तर पढ़ाइनि ई कोन। इहा ॻाल्हि ग़लति आहे। जेको बि ॿारु रेगुलर स्कूल ईंदो उहो पढ़ंदो, बाक़ी जेको ॿारु ॾिसंदो राति जो वेही गोपी उहो कोन पढ़ंदो। ऐं जेके वॾनि वॾनि उहिदनि ते वेठल आहिनि वज़ीर आज़म ताईं जेके बि वॾनि वॾनि उहिदनि ते वेठल आहिनि उन्हनि खे हिन मंज़िल ताईं पहुचाइण वारो केरु आहे? गवर्नमेंट जो कमु करण वारो हुजे या DIG हुजे या IG हुजे या जज हुजे या वकील हुजे, हिननि खे हिन मंज़िल ताईं पहुचाइण वारो केरु आहे? प्यारा गाल ॾिठे कालिया जो जो कोन जिंदगी खटींदो असांजो घोड़ो दूसरो को खटे ख़बर थी पवे ख़बर पवे हिंजर हराम जो मला हिंजर ख़बर पवे थी ए वनी मौत होई ख़बर पवे थी। आया मुको को मुके कटे पडो तू छा करे मुके खडो तो चल हलियो घोड़ो तारो घोड़ो हलियो दुनिया से जो मुझे सब कदम खत्म हो गई। तू चाहती समझी मुंह में तुझे सहाय या तुझे ला मरा तो कसम ना कदे कोन चली ने मैं तो पापा को कहना चाहता हूं मैं तुझे बनी की चलो ठीक है पर सुभान पान मिलता है। रो इधर दे खबर पंजे घोड़न जी रेस में की डोड़िया अब पाण वाले घोड़े ने मदो कई को रो इधर तो के खबर है मुके हार बिल्कुल पसंद न है पर किथे कसर के इसलिए बंदो तू मुझे पुराना मुलाजिम नहीं क्यों पर हाणे अज दी खां थी घोड़न जो शौक खत्म ठीक है जबल खाना आयो थई पंजे तने ने जबल खाना आयो मालदार शख्स सर भली करे आया जी करे आया तव्हां जो अचानक अचण
ऑर्डर दियो आहे तव्हां लाइ खूब इस्तक़बाल करियूं हा गालिया जे तॾहिं ते अची तो मूंखे ख़ुशि करे छॾियो ख़ुशि गालिया मुंहिंजो अचणु तव्हां लाइ माना तोहफ़ो गिफ्ट जबल खान अचो जबल खान अहिड़ो कहिड़ो तोहफ़ो आहे चांदी मां सोन मां अरबपति गालिया तुंहिंजे ॻोठ जी ज़मीन सरकारी आहे इन ॻोठ खे आस पास वॾा शहर लॻनि था मूं सोचियो आहे त इन ॻोठ मां माण्हू लॾाए फैक्ट्रियूं पाण लॻायूं पोइ माल ऐं दौलत तुंहिंजे मथां मींहं वांगुरु वसंदा दुनिया में वॾो मालदार पैसे वारो सॾाईंदे पोइ तूं अरबपति जे लिस्ट में हूंदे बसि रुगो तुंहिंजे ॻोठ मां माण्हू लॾाए पैसो मां ॾींदुसि जबल खान इहो कमु थींदो बेफ़िक्र थी कुझु पी कुझु खा बसि मां हाणे हलां थो जी सर वॾा वड़ हुकम कर तोखे सिर खपे या धड़ खपे ओ में पट्टी फनाइन सलाह दे तो ॻोठ वारा टपड़ की खणन ऐं पाण वॾा मालदार शख्स थी वञूं वञा सर मालदार थियणो कुझु नहीं ॻोठवारनि खे चओ या ज़मीन गालिया जी आहे ऐं सरकार गालिया खे या ज़मीन ॾिनी आहे ॻोठवारनि खे वञी लॾा टपड़ खणा ताकी उते पाण फैक्ट्रियूं ठाहियूं पोइ पाण करोड़पति थी वेंदासीं इहो मुंहिंजो कमु आहे अरिड़हं ज़िला पिटाए उन्ही में काहे पियो आहियां मुड़ुस या जॾो मूंखे खपे फॾो वन हुकम वन जॾो मूंखे खपे फॾो करोड़पति करोड़पति वोट वारा अरा टपड़ा जे खड़ो इहो गालिया जो हुकम आहे तुम टेटे फंदा अरिड़हं ज़िला पिटाए उन्ही में काहे पियो आहियां मुड़ुस या जॾो मूंखे खपे फॾो ॻोठ वारा भाई किलो चरियो थी वियो ॻोठ वारा ऐं चरियो न आहियां यो मजाक न समझो यो गालिया जो हुक्म है हुक्म हा ही ज़मीन गालिया जी आहे ते फैक्ट्रियूं ठहंदियूं मुड़ुस या जॾो मूंखे खपे फॾो किरड़ू ई गोठ तो मिस्किन मारूड़न जो अती असीं ने ते बचपन खां वठी रहिया आहियूं तव्हांखे ख़बर आहे ॾाढ़े मथो इहो कुकड़ मुंहंडो इहो जंहिं शइ ते ज़िद करे उहा शइ चपल ॾारे हासिल कंदो आहे मुड़ुस या जॾो मूंखे खपे फॾो किड़ो असांखे लॾा ॾुखिया त ई ॻोठ असांजो आहे कंहिंजे बाबे जो न आहे किड़ो असां मरणा मरी वेंदासीं पर हितां टपड़ न खणंदासीं मरी वञूं पर टपड़ कोन खणंदासीं कोन खणंदासीं ॻोठवारा गालिया खोलो खोलो उन्हीं सां गॾु कहिड़ो नांग पए ॻोठवारा छो वांजी अची फेटी आहे हा मुड़ुस या जॾो पाण खे खपे फॾो किरड़ो ॻोठवारा ईअं कोन सुधरंदा हल त हली ॻाढ़ मथे ॿुधायूं हा
इन्हें विलायती कुकर गए हलो ओ ठरा ॾिसो इहो डुंजर कीअं टपड़ खणाए बिलावल तदो दी रे यो टप्पड़ खणाए तो जुंजुर तले ने सुना ओ ॾिसंदासीं हलो हलो हींअर अरे उठ वारा ॿुधण लाइ तयारु कोन्हे चिचुड़ अथई जिते खून न वहंदो हिते ये कोन मनतई हाणे हिननि खे आउं पाण ई ॾिसंदसि जेसिताईं रत जूं नदियूं न वेंदियूं न ये गरीब ॻोठाणा ये कोन सुधरंदा हाणे हर गली में हर घिटी में लाशनि जा ठहर हूंदा लाशनि जा ठहर हूंदा लाशनि जा खान गालिया धमकी ॾेई वियो आहे अदा गालिया जे ज़ुल्म खां अणवाकुफ़ को बि न आहे हिन ॻोठ जो बेड़ो तबाही जे किनारे ते पहुतो आहे हिन ॻोठ खे बचाइण लाइ को अहिड़ो फ़ैसिलो करियूं सभु गॾिजी वेही असांजो ॻोठ वॾो तरक़ी करे इंशाल्लाह असां अहिड़ो फ़ैसिलो कयूं पंहिंजो ॻोठ बि बची वञे ऐं कंहिंखे बि नुक़सान न थिए इन जो हल इहो आहे त असली कागज़ गालिया था झेड़ो करण बेवकूफ़ी ॻाल्हि आहे पाण अहिड़ो तरीक़ो करूं कानून जे हिसाब सां गालिया खे मार ॾियूं आदत झेड़े लाइ हथियारो खपे ऐं पैसो बि खपे ॻोठ जा सभु माण्हू ग़रीब आहिनि हाँ दा जहिड़ो सुठो न आहे जहिड़े में नुक़सान आहे जहिड़े में माण्हू मरी सघनि था माल बि वञी सघे थो नुक़सान आहे ॻोठ वारा झेड़े जो आख़िरी हल इहो आहे त फ़ैसिलो अदा पाण त फ़ैसिले लाइ तयारु आहियूं पर गालिया त मञे ज़ालिम खां कीअं बचिजे अस्सलाम वालेकुम सजा कद्दू कहिड़ा हलंदई अॼु असांजी महफ़िल में जेका ॻोठ में इन शख़्स जी विहांउ उठायो इन माण्हू वेही कोन्हो ॻोठ में मसइलो थियो पियो आहे चाचा कहिड़ो वरी मसइलो इहो थियो पियो आहे गालिया धमकियूं ॾेई विया आहिनि ग़रीबनि खे अच्छा चो तो इहा ज़मीन मुंहिंजी आहे जंहिं ज़मीन में ही वेठा आहिनि न उहा ज़मीन चो तो मुंहिंजी आहे टपड़ खणो ऐं फैक्ट्रियूं ठारायां त असीं अनपढ़ियल माण्हू असांखे ख़बर कोन्हे तूं को मास्तर यार घस ॾे असांखे असांखां अलावा समझ में तोखां त केरु कोन्हे बाबा जेकर तव्हांजो मूं ते एतबार आहे भरवसो आहे यकीन आहे त पाण जेको पोइ गालिया सां कानूनी तौर ते झेड़ो कंदासीं पाण जेको डीसीओ ऑफिस में वञी मुख़्तियार कार सां मिली पाण जेको ॻोठ जा कागज़ वग़ैरह जेके त कढराए ऐं जेको को पाण गालिया सां ॻाल्हाए सघंदा हा झेड़े में फ़ाइदो कोन्हे उते भरवसो कयो मां सुभाणे वञा थो कोशिशि करियां थो कागज़ कढरायां थो ऐं इंशाअल्लाह ताला जेकॾहिं सही आहे सही चाचा कद्दू सही आहे हा सही आहे चाचा कद्दू हाणे जो आहे सहारो आहे खुटको न कर हा वाह हिकु अलाह साईं तो ठहरन वाला टप्पड़ खाया कौन खाया टप्पड़ छो कौन खंदा टप्पड़ खंदा जो ठहरा लगे तो को खंदा सिद्धर तक करे वाला दिखूंगा यो कब की नसीब गोठाणा तो सा मिलण चाहिए जबल खान उठई गोठवारा खुद मुझे बंगले ते आइन ऐं पंहिंजूं ज़मीनूं मूंखे ॾियणा आहिनि तो इन्हें का भी भली गाल काई गाने गालिया गोठवारनि खे मोकिल अंदर तो जल्द में जल्द कम कराए दे तूं ख़ामोश थी थी ऐं पाण गोठवारनि खे मुंहुं ॾियां अरे ॻोठ वारा ॿियो ख़बर पाणी लुड़ी हम उपचार कराया
मुख्तार ये खबर खैर ता है खैर मां बंद गयो तई वे मां मुख्तार हक सच जी गाल चंदस हमेशा हक सच जो साथ ॾींदड़ मुंहिंजो ग़रीबनि सां आहे प्यार पर अॼु कूड़ा थींदा ख्वार इन ॻोठ जी ज़मीन में तूं फैक्ट्रियूं ठाराइण थो चाहीं ही आहिनि असली कागज़ ॻोठ वारो ही ज़मीन कल्ह बि सरकार तव्हांखे ॾिनी आहे ऐं अॼु बि तव्हांजी ई आहे हाणे ॻोठ मां केर बि तव्हांखे लॾाए नथो सघे मास्तर ऐं मास्तर जा दोस्त जी जुस्तजू ऐं हिम्मत खे सलाम आहे अदा मास्तर ॻाल्हाए त हाणे परेशान थी वञो पूरो बि थी वञो ॻाल्हाए असां बि जर घाट घाट जो पानी पीतो आहे असां तुंहिंजी धमकी ते कंध झुकाए वेयूं असां लो रुख जो कोट बणजी ॻोठ जी हिफ़ाज़त कंदासीं असां जान माल लॻाए ॻोठ जी हिफ़ाज़त कंदासीं हा गाजा माल ऐं मिल्कत दौलत ते नालो नाहे थींदो नालो ऐं इज़त वकार हिननि ॻोठनि जे करे थींदो आहे अड़े ज़ालिम तूं हिन ॻोठ खे बर्बाद करणु चाहीं थो अरे गाजा अॼु तूं शर्मिंदो केॾो थियो ॻोठ वारा जेको बि अॼु पंहिंजे ॻोठ खे बुरी अख तां ॾिसंदो उनजो हशर ख़राब थींदो ॾिसो हिन गाजा खे केॾो शर्मिंदो आहे ॻोठ वारा तव्हांखे हाणे पंहिंजी ज़मीन मिली वई हलो हाणे हलो हाणे असां दावत ॾींदासीं असांजे प्यारे दोस्त खे जेको सिंध जी शान में कुझु अल्फाज़ ॿुधाईंदो गुलाम नबी साहब सिंध असांजी कंहिं तारीफ़ जी मोहताज न आहे पर पोइ बि उन्हनि जी तारीफ़ करणु असांखे फर्ज़ सम्झूं था पंहिंजो इहो बि हिकिड़ो उन जे करे तव्हांखे ॿुधाईंदासीं सिंध जे बारे में कुझु जेके हिते दोस्त आयल आहिनि उन्हनि जे बि बारे में कुझु भलीकार चवंदासीं उन्हनि खे कंहिं शाइर चयो आहे भला भले आए भला पिरी मोर सभु महिमान ॻणिया ॻणिया केतिरा अवां जे अचण जा एहसान अनी आया अखियूं ठरियूं ॿिया उमिरि विया अरमान तो खंड विराया खान ख़ैर मोहन जे अवां जी ख़िदमत में हाणे तव्हांखे सिंध जे बारे में कुझु ॿुधाईंदासीं सिंध सहंदी न कंहिंजी मयार खे सिंध ॾींदी जनम कंहिं न गद्दार खे सिंध जी चींच जेके वठी थिया वॾा पेर पंहिंजी अमण जा चुमी थिया वॾा कई गूंदर लताड़े घुमी थिया वॾा खाक सेरांदी हाणे सुम्ही थिया वॾा से त सूर्य कबूली ना कीअं हार खे सिंध ॾींदी जनम कंहिं न गद्दार खे सिंध जो आपे ज़मज़म जियां थो लॻे दर्द खे दारू पाणी पियां थो लॻे सिंधी झूमूं नौजवाननि ॾियां थो लॻे वक़्तु टोड़े नथो सूंहं जे टार खे सिंध ॾींदी जनम कंहिं न गद्दार खे तुंहिंजो मज़दूर पोरियो पगर सोनवा सिंध जा हारी तुंहिंजो हलर सोनवा मुंहिंजे मारूड़नि जो वलर सोनवा सिंध जो पोठो कारो कलर सोनवा इहा आहे ख़बर सारे संसार खे सिंध ॾींदी जनम कंहिं न गद्दार खे सिंध ॼाणे थी हलण छोले मथां सिंध जी ॻाठ ऊची आहे टोले मथां सिंध ईअं दुनिया जे ॻोले मथां भर्त जीअं भरियल तुंहिंजे चोले मथां पई दुनिया सिके तुंहिंजे दीदार खे सिंध ॾींदी जनम कंहिं न गद्दार खे वसीम सिंध जी पग मथे ते खणी तूं ई धनार मज़दूर सिंध जो धणी मथां जाबिर वञनि माल तुंहिंजो हणी पोइ यतीमन जियां तूं पियो रोई रणी भोग भाई मथां निज़ामणी जी गुफ़्तार खे सिंध ॾींदी जनम कंहिं न गद्दार हाणे असां जेको दावत ॾींदासीं असांजे प्यारे दोस्त प्यारे खाने जिए सिंध सिंध वारा जिए सिंध तो हाणे असां दावत ॾींदासीं असांजे प्यारे दोस्त ऐं मशहूर फनकार खे मोहसिन मौलावी सिंध लाइ मूं ॿ टे जुमिला लिखिया आहिनि गीत जा ॿोल आहिनि मुंहिंजी आहे दुआ
सिंध आबाद रहे पेश कयां थो दोस्तनि खे पसंदि ईंदो। मुंहिंजी आहे दुआ सिंध आबाद रहे, हो मुंहिंजी आहे दुआ सिंध आबाद रहे। शाल मारू कॾहिं न को ॾींहुं ॾुखियो ज़िंदगी में ॾिसनि, मुंहिंजी आहे दुआ सिंध आबाद रहे। ॾिसां मुर्कंदे मां पंहिंजे मारनि खे ॾुख मुस्तन कॾहिं न हू भुलिजी ॾिसनि, मुंहिंजी आहे दुआ सिंध आबाद रहे। शाल मारू कॾहिं न को ॾींहुं ॾुखियो ज़िंदगी में ॾिसनि, मुंहिंजी आहे दुआ सिंध आबाद रहे, सिंध आबाद रहे। मुर्कंद मां पंहिंजे मारनि खे ॾुख मुस्तन कॾहिं न हू भुलिजी ॾिसनि, दुआ सिंध आबाद रहे, सिंध आबाद रहे। दादी असांजो दोस्त रुस्तम ख़ान सिंध जी शान में ॿ अल्फाज़ ॿुधाए। दादी सलीम साहब भी सिंध जी शान में कुछ अल्फाज ॿुधाए। असीं वॾा ख़ुशि नसीब आहियूं जेके असांखे इन मल्हाइण था पवनि ऐं साईं जी महिरबानी जेको असांखे इन दावत में घुरायो, साईं महिरबानी। ऐं इहो ई चवंदो सिंध सदा आबाद रहे। ये सिंध सुभाणे हिन ॻोठ मां एकता जी रैली निकिरंदी ऐं उनजी अॻुवाणी असां कोटे खान खे ॾिनी आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। सिंध असांजी सोन आहे, सिंध असांजी चांदी आहे। सिंध जा हिते रवासी जेके आहिनि तमामु प्यारा माण्हू आहिनि। असां इहे सिंध जे बारे में चवंदा आहियूं दादी असां जिए सिंध। रहे सदा सिंधुअ जी छोली मारवड़न जी मिठड़ी बोली, रहे सदा सिंधुअ जी छोली मारवड़न जी मिठड़ी बोली। गली गली ऐं घर घर गूंजन सिंध अमर जा नारा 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 नारा। जिए सिंध जिए सिंध वारा जियन, सिंध टोपी अजरक वारा जियन। जिए सिंध जिए सिंध वारा जियन, सिंध टोपी अजरक वारा जियन। गाह पुटन ऐं पेरूं पचन मौला करे वरी हेल वसन। गाह पुटन ऐं पेरूं पचन मौला करे वरी हेल वसन। हर काठे ऐं कारूं झरते बादल कारा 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 कारा।
जिए सिंध जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन जिए सिंध जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन रहे सदा सिंधुअ जी छोली मारवड़न जी मिठड़ी बोली गली गली ऐं घर घर गूंजन सिंध अमर जा नारा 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 जिए सिंध जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन जिए सिंध जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन गालिया मास्तर तो का जोर आहे सॼो ॻोठ मास्तर सां बदल आहे वाह मास्तर कल तुंहिंजी रैली अजरक टोपी वारी वाह मास्तर वाह कल मास्तर जी रैली अजरक टोपी जी धूम मचाई तूं वॾी ग़लती कया इहो फैक्ट्री जो कम मास्तर ते रखां जबल खान मुझे जख्मन ते नून न मुड़क मास्तर जे दोस्तन मुझो अंदर चलायो है अंदर ॻोठ में खुशियूं मल्हाईंदा अरे ना जबल ना रक्त जा ॻोढ़ा वहींदा रक्त जा ॻोढ़ा मास्तर जे दोस्तन जो टाइम मिनट सेकंड मौत हूंदो मास्टर मरदो गालिया तूं वॾो बेअकुल आहीं हींअर ॻोठ में मास्तर जी वॾी इज़त आहे सॼो ॻोठ मास्तर सां गॾु आहे मास्तर जी छिक छिकां ते पोइ को कदम खण हींअर मास्तर खे मारींदे सॼो शक तो ते हूंदो नांग मरे लठ बचे सर आऊं तोखे हिकिड़ी सलाह ॾियां या गिदरो काती ते या काती ते मथां गिदरो पाणे ॻोठ में धमाधम मल अथई उहो छोरो पाण वटि कोन ईंदो छोरो गोदू पलवान मास्तर वारो छोरो इहो बि मल विणंदो इहो कम लिकी करणो पवंदो कंहिंखे बि ख़बर न पवे पंहिंजे तरफ़ां मल विणे और ते जॾो मूंखे खपे फॾो प्यारे खान जे पलवाननि जे साम्हूं मुक़ाबलो थिए किरड़ू वाह वेजिटल इन अथई अगर प्यारे खान जे पहलवाननि सां गोदू मल विढ़े त मास्तर जो पुट गोदू मल विढ़े त वो जबरदस्त जबल खान नहीं मल मां पाण फ़ाइदो वठंदासीं पाण गालिया पाण खे कहिड़ो फ़ाइदो थींदो वॾो फ़ाइदो थींदो जेकॾहिं गोदू मल खटे उनखे मौत जेकॾहिं मल हारे तॾहिं बि मौत इहा वॾी ॻाल्हि सोची अथई गालिया पोइ मास्तर जो शक पंहिंजे यारनि ते वेंदो पोइ दरार यानी दरार हूंदी इहा वॾी ॻाल्हि आहे गालिया चाहे सगियासी यार पंहिंजे खे न असां पर चाहे सगियासी रोई पेर पिरी जा पुसाए छॾिया सभु हीला पंहिंजा हलाए छॾिया के समझ के न समझाए सगियासी यार पंहिंजे खे न असां पर चाहे सगियासी खबर है कितना टाइम का डिफिनल कर लिया पेपर बार का मैं मुझे जानना हो खड्डा है थोड़ी देर थी है ना काले इंतजार कर दिखा कर मानो कदा मोकली है
कॾहिं न कंदे शादी करियां तूं कॾहिं नौकरी हाणे मूंखां इंतज़ार नथो थी सघे पियो आख़िर बार केतिरे ॾींहं इंतज़ार करे तूं हाणे मुंहिंजो पाण खां ख़बर नथो थी वञे मां मोकिलियां थो पंहिंजो करियां थो हाणे बेफ़िक्र थी रहो हिन ॻाल्हि शादी करियूं था पाण पंहिंजो घर हिकिड़ो ठाहियूं था जानी हाणे मुंहिंजी कसम आहे हाणे थोरो जल्दी आउं पंहिंजो कंदसि अगरि न कयो त पोइ इहो वाइदो आहे मुंहिंजो मुड़ुसाणो तोसां सुभाणे देरि न कजां सुभाणे बाबा सवेरे अची वेंदो वरना मुंहिंजो मिलणु मुश्किल थी आलिया साहब गोदू पुजियो हाँ हाँ कि लू वाह वठी है जडो जल्दी कर गोदू के घुरा हाथो करिए ना अरे गोदू परवान अचेड़ा साहब दा मिल वे गोदू वे छोरा गोदू तोखे मुंहिंजे लाइ घुरायो आहे जेका ॻोठ में मल थिए पई न या तूं मुंहिंजे तरफ़ां विड़ मूं तुंहिंजी वॾी वाखाण ॿुधी आहे वाखाण तव्हांजो हुकम खपे ही मल मां तव्हांजे तरफ़ां विड़दसि मुंहिंजे साम्हूं प्यारो ख़ान ऐं तुंहिंजो पीउ मास्तर कुर्बान ख़ान मल लॻाइनि पिया पर इहा मल तूं मुंहिंजे करे विड़ साईं मां तव्हांजे तरफ़ां ई मल विड़दसि अॻियां भले बापारा छो न हुजनि केरु बि हुजे मां तव्हांजे तरफ़ां ई मल विड़दसि किरड़ो जी सर हाणे तो गोदू के पाण इनाम था ॾियूं अरे पो कींदो भाई मुर्तया जडो अहिड़ो इनाम ॾींद जो हिनजी दिल ऐं रूह ख़ुशि थी वञे अच्छा सर जो इनाम अदो अथई मुर्तया जडो मूंखे खपे पॾो ॿुधो ही वठ तुंहिंजो इनाम जी साईं वजो इनाम ॾिनो अथई ही इनाम हुआ जेको केर बि तोसां ॻाल्हाए कोन सघंदो हिन इनाम में उहो पावर आहे जेको तूं पंहिंजी ख़ुशी पंहिंजी आरज़ू पंहिंजी उम्मीद हिन इनाम ते पूरी करे सघंदो ऐं पंहिंजे खानी खे बि हासिल करे सघंदो मूंखे ख़बर आहे तोखे बेहद खानी सां मुहबत आहे परवाह न कर यूनिस गालिया तोखे खानी सां शादी कराईंदो ज़रूर कराईंदो अरे पो किरड़ू चाला वेठो आहे मुर्तया जडो मूंखे खपे पॾो किरड़ो विस्की खणी आ अरे कोकला जी बाबा खणी आ शामरा पी विस्की पीड़ा कहीं सर भरे न गलिया या त बटे पेक भरे अचे हिन तव्हांजे लाइ बीठो आहियां न आउं पेक भरण लाइ हा ही मुंहिंजो खादिम तुंहिंजे लाइ हाज़िर आहे जेका शइ चइजई तोखे मुंहिंजो खादिम ॾींदो हा पी पी इहो कोकलो तुलसी हाज़ुरी में आहे हा गोदू छा थियो गोदू पुट छा थियो पुट छा थियो पुट ये हथियार पुट तू गरीब है तू एक मास्टर है पुट तू ये हथियार पुट शराब पीतो है पुट हो शराब पीतो आहे मुंहिंजी खानी का जेको मूंखे अलॻि कंदो न मां हुन जा आधा चीरे छॾींदो तो शराब पीतो है इहा हथियार असां खणण जो हक़ आहे हा असीं हाणे पंहिंजे पेरनि ते बीह आहियूं तो तुझी गालियां सां गॾु हलणु शुरू कयो आहे तू छुटंदो थो वञे हिकु ॻाल्हि यादि रखजां हू गालियां वारा वॾा माण्हू आहिनि पुट हुननि जा न अॻियां हल न पोयां हल हू पाण ग़रीबनि खे टिश्यू पेपर वांगुरु इस्तेमालु करे पघर उभी उछला छॾींदा पुट तूं पंहिंजो ख़्यालु कर पाण ग़रीब आहियूं तूं मास्तर जो पुट आहीं पुट ईअं न कर पुट पंहिंजो कमु न आहे शराब पीअण
पाण गरीब माण्हू मजदूरी करूं। पुट पुट ये ना कर पुट, तू ख्याल कर। बाबा तो खा गालिया भलो माण्हू है, तो भलो माण्हू है, तमाम बेहद भलो माण्हू। बाबा तोखे मूं हेतिरो कम चयो मूं तूं मुंहिंजी खानी सां शादी करा, पर तो वो बि न कयो, इनकार करे छॾियो। हाणे मुंहिंजी शादी गालिया कराईंदो, शादी गालिया कराईंदो। आज मुझे तो पी ना दिया ना, तो गोली पे मैं जाने ना करा छड़िया। अरे तू पाजे पियो के बंद कर दे। आज तू मुझे पी में इन्हें दे करे बच्ची में। हाँ कोदू तू चरियो ना थी। हाँ तू ये चंगा ये चवा तो तुरे मास्टर गरीब है ॿुधई इन गालिया जो साथ छॾे रहे तू। तोखे ख़बर पई आहे तू ख़राब धंधा करे शराब पींदो ॿुधई, ये ख़राब धंधा तू छॾे रे। तुंहिंजी सिहत ख़राब थींदी, तुंहिंजी बदनामी बि आहे। दोस्त ये शराब ही कारा कपड़ा मुके सब बाबा मजबूर कयो, बाबा। ॿुध तो कहिड़ी मजबूरी आहे। अब्बास तू मुझे यार आई, बाबा जो भी यार आई। मु बाबा के सिर्फ हिकड़ो कम चयो, हिकड़ो कम। कहिड़ो? खानी ना बेहद मोहब्बत कंदो आहियां। मु बाबा के चयो खानी ना शादी करंदुसि, बाबा इनकार करे छॾियो। वो तो हुन इनकार कयो, का न का वजह हूंदी ॿुधई। खूब बाबा सां गॾु मिलियल आई। यार तो छा थी वियो, डोरी खड़े हो यार। वधू चाचा कुर्बान पंहिंजी अहिड़ी ॿधी आहे, केरु पाण खे धार नथो करे सघे पाण टीम खे। पर भई माण्हू वॾा ज़ालिम अथई, नाज़रू नागा अथई, पाण हिकिड़ी मज़बूत भित आहियूं सम्झी। हा माण्हू पाण खे कुझु नथा करे सघनि। अला भली कंदो, अला भली कंदो, हथ ॾियो अला भली कंदो। पंहिंजी हमेशह कुर्बान इन ख़ुशी में गानो थी वञे हिकु। Come on, dance with me. सुहिणा माण्हू प्यारा माण्हू, प्यार भी हजार सिंधी माण्हू पधरा लखन में सुहिणा माण्हू प्यार भी हजार सिंधी माण्हू पधरा लखन में मोर तो टिले राणा, मोर तो टिले राणा, मोर तो टिले राणा, मोर तो टिले। सोत मामन जे कुले, सोत चाचन जे कुले, ओ राणा मोर भले तो टिले गुजरे तो। मोर तो टिले राणा, मोर तो टिले राणा, मोर तो टिले। सोत मामन जे कुले, सोत चाचन जे कुले, ओ राणा मोर भले तो टिले गुजरे तो। मोर तो टिले राणा, मोर तो टिले राणा, मोर तो टिले। तोड़े हो जन बाहिरन मुल्कन में, मोर तो टिले राणा, मोर तो टिले। तोड़े हो जन बाहिरन मुल्कन में, तोड़े हो जन बाहिरन मुल्कन में। भलो मियां सिद्ध सकंदा इन प्यार
माण्हू प्यारा माण्हू प्यार हज़ार सिंधी माण्हू सिंधी माण्हू पधरा लखन में लतीफ़ साईं सोणो लतीफ़ ओ तुंहिंजो लतीफ़ सॼी सिंध जो लतीफ़ ओ तुंहिंजो लतीफ़ सुहिणी सिंध जो लतीफ़ ये लतीफ़ साईं सुहिणो लतीफ़ मुंहिंजो लतीफ़ साईं मुंहिंजो लतीफ़ सुन लतीफ़ जी नगरी जान ये लतीफ़ साईं सुहिणो लतीफ़ सुन लतीफ़ जी नगरी जान सुन लतीफ़ जी नगरी जान भलो मियां सुन लतीफ़ जी नगरी जान पांदियड़ा ऐं ताबेदार पांदियड़ा ऐं ताबेदार सुहिणा माण्हू प्यारा गोदू छा थियो दी गोदू इहो तो धोखो कयो आहे अॻे मुंहिंजे तरफ़ां मल वेंदो आहे हींअर तोखे छा थियो आहे चाचा प्यारा खान हाणे मां मल तुंहिंजे साम्हूं विड़ंदुसि हा प्यारा खान हींअर मां मल कालिया जे तरफ़ां विड़ंदुसि गोदू तो सुठो ना है कयो अच्छा ना छेड़ो आई था आई हाँ गोदू प्यारा खान ये तो बाहर है ये छा है ये तो बाहर हो मुझे पुट के समझाए छड़ मारे छड़ींदो ना छो छा मसलो केड़ो मसलो है मुखे बतायो घट में मुखे तावनी आ असि मारे छड़ींदा नी ने गोदू बा हलो बाबा पहलवान ला मुझे पहलवान को तू पहलवान ला तो हिने ता छोथो गलाई मुथा गला दे पैसा खबर बाबा घणी बारी तो रखे खबर घणी बारी कट पैसा कट घणी बारी तो रखे ठप्पा हमरा बारी कोने फत के नहीं वाले फत के रख घणी रखी लगा 10,000 लगा 10,000 लगा हेलो बाबा हेलो मुझे पहलवान लाई मैंने कुकर के सीर में दिया हां पुटला पहलवान हां ला दोस्त मेरे वाले ओ मेरे वाले ओ मेरे वाले मेरे वाले बाबा पाजी बेस्ती थी वही नहीं पो हाने मैदान में बाबा माला आया बुढ़ा हणू पोंदो ने बाबा बाबा पो माला दो ने हां मारी न मने के अजदे फिटे तुझे पापू पैरान में मशीन को तू पैरान ना अभिया रो करे बाबा अभिया तो मुझे मानो ये मारियो पापू दावे इंदो आज खबर पांदा है ले चित मैदान में खबर हत्ते इन मैदान में फासो
किरड़ो छा चई गोतू मार जियो गोदू मार जियो गोतू मार जियो किरड़ो तोखे ख़बर आ हार नाले लफ्ज़ खां मूंखे चिड़ थींदी आहे नफ़रत थींदी आहे ऐं तूं वरी इहा ख़बर खणी आई हुई त गोदू मल मारिजी वियो वञ गोदू खे छले अच उनखे सबक सिखाईंदसि त यूनिस गालिया छा आहे इमान मुझे अखिल का तार इधर इमान इतना करियो वन वो तू के ढले जाओ देखो तो मल्हारे जिंदगी हारिया अज तो खे बहुत था के भी बचाए न तो सके तो के खबर है तुझी मौत जो जिम्मेवार के रहे तुझो पी मास्टर
ऐं मुंहिंजा दोस्त आहिनि ऐं जा ॻोठाणा आहिनि। ॿुधो, मूं हिन ॻोठ में वॾा मनसूबा सोचिया हा, पर तुंहिंजे पीउ मास्तर उन मनसूबनि ते पाणी हारे छॾियो। आउं हिन ॻोठ में फैक्ट्रियूं ठाहिया, खटर मटाला सभु तुंहिंजे पीउ जे करे। उन्हनि मनसूबनि ते पाणी हारजी वियो, पाणी हारजी वियो। हिन गालिया खे तुंहिंजे पीउ वॾो सदमो ॾिनो आहे। इन्ही सदमे खां वधीक ज़ख़म मास्तर खे मिलंदो, तॾहिं हिन गालिया खे चैन ऐं सुकून मिलंदो। अब मूंखे माफ़ कर, मूं बाबा खे छॾे मूं तोसां गॾु कमु कयुमि ऐं प्यारे खाने साम्हूं मल विड़ियमि, त मुंहिंजी जान बस तोखे माफ़ करियां, अरे ना गुदू, तोखे मूं ख़रीद इन लाइ कयो मास्तर खे अहिड़ो घाव वञा जो अखियुनि मां लुड़क खुटी वञनि, पोइ रत जा लुड़क वहंदा। ॻोठ वारनि जो मास्तर गुरूर हो। बस गालिया, मूं वॾी ग़लती कई आहे जो मूं तोते इतबार कयुमि, बाबा खे नाराज़ कयुमि, बाबा जे दोस्तनि खे मूं नाराज़ कयो, सिर्फ़ तुंहिंजे करे ॻोठ वारनि खे बि नाराज़ कयुमि। गालिया, हाणे तूं भले मूंखे मार, पर बाबा खे वार जेतिरो बि नुक़सान न अचे। मौत है तुझे मौत। क्या तुझे मौत है आज? जेको पोछ में टपल न खणंदो उन्हें सभिनी जो हिन वांगुरु असरु थींदो। रुड़ान ये खबर कर रहा हूँ वञा मास्टर के ॿुधाए तूं इनके संभाल हल दिया बुता विकास थे भी बुता क्या मारे तो के गालियां मारो कालिया तो के मारे चाचा कुर्बान जुल्म दियो, जुल्म गोदू मार दियो, चाचा चाचा गोदू मार दियो,
मारो मेरे पुत्र का खबर ना के मारे को दादा दादा संभालो पने पाल के दादा कार दे दादा को पने पाल के संभाल दादा बस पने पाल के संभाल होश में दादू दादा गोदा पने पाल के संभाले दादा पने पाल संभाल कर मारो मैं गालियां मारो गालियां मारो बस गालियां तू साले भाई तारे पुत्र मारो बस दादा बस गालियां बस दादा गालियां छो मारो पने पाल के संभाल छो मारो मेरे पुत्र गालियां छो मारो पने पाल के गालियां छो मारो मेरे पुत्र मन नहीं करे ये सब मन लिया बस दादा कुर्बान गोदू पुट तो का सलाम बस कुर्बान दादा तो पाजी सिंध सकाफत पाजी जान कुर्बान कया पालवाना हमेशा जिंदा रहंदा अरे तू तो मर थी मर मरी तो जालिम गालिया अरे गालिया तू मरी तू हिप हॉप मरी जिंदा थो इन पाजी सिंध सकाफत जान कुर्बान कया कुर्बान पंहिंजे पाण खे संभालियो कसम हिन रत जो जगाने वारनि खे शायदि बनाए कोई जैसे वार न कटराना जैसे मुझे गोदू पुट जो कातिल न मारा सलाम गोदू तू तो पालो अमर थी है बस दादा कुर्बान बस Caca bangun lawan. Allah sayang mengenal dia bapa. Allah sayang mengenal dia. Caca, oh caca, gali ayo eh. गालिया तू मुझे पुट जो कातिल है दुश्मन है तू इते छा कर कातिल वापस वन थदोरी चाचा तॾहिं आहे दुश्मन खे बि इज़त ॾिबी हाँ चाचा सही हो तो मां हिन जो अॼु मां ही नथो ॾिसणु चाहियां कातिल ज़ालिम जो चाचा ना अॼु चवण जो ॾींहुं कोन्हे चाचा हिन ॻाल्हि खे पोइ ॾिसणो आहे बाबा अरे मरी तू वे मुझे पुट पोप जिंदा जालिम वो मरी जिंदा है कुर्बान कहिड़ा मूं ते तो इल्ज़ाम हणी मूं तुंहिंजे पुट जो क़त्ल नाहे कयो या तूं के बेवकूफ़ी में आहीं आऊं त तुंहिंजे पुट जी फाता ते आयो आहियां तूं मूंखे ई ॾुआरी करे वेठो आहीं तू जालिम हिन धरती ते पहुच हिता वापस आयो जालिम हे जालिम आदर छड़ो मुझे पुट के कत्ल कयो मां जिंदा हिन के ना छड़े जालिम तुझी बात तेरो ना जालिम
या खास इधर का हलाए जोश में है मुझे पुतला काटल दिल जे वीरान ऋण बस दादा बस कहिड़ो अहिड़ा शाहिद गोल जेके शाहिदी ॾिन त गोदू जो खून शहबाज खान प्यारे खान ऐं उन जे दोस्तनि कयो आहे मूंखे ख़बर आहे प्यारो खान शहबाज खान ऐं फोटो इन्हनि में वॾो जोड़ आहे पर थोरो सिबिर कर पक्का शाहिद गोल ऐं उन्हनि में अहिड़ी दरार पैदा कर जो हिक ॿिए जो मोह न ॾिसनि अहिड़ी दरार पैदा करणी आहे अहिड़ी दरार पैदा करणी आहे जो हू पंहिंजो चहिरो बि न ॾिसनि मुड़ता जॾो मूंखे खपे थॾो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। चाचा कुर्बाना मानी खा अल्लाह ते रख जेको थीणो सो थी वञो इने ज़ालिम गालिया के अल्लाह गर्क कंदो तू मानी खा अदा कुर्बान अदा प्यारा खान मानी छा खाया मानी कान थी वणे गोदू मुझे पुट ना पर यार हो गोदू जी याद मुखे अॾु जिया खाई रही है मानी वणे ई कर चाचा तोखे मानी खाइणी पवंदी जीणू पवंदो तोखे गोदू जो पलांद करणो आहे पलांद चाचा कुर्बान अदा कहिड़ो हाणे ही दुनिया नथी वणे मां उझा ॾींहं मिसल आहियां मूंखे हाणे जीअण जो को बि शौक़ु न आहे अदा हिम्मत कर हौसलो कर हे मुखरिल वजूद हाणे खाली पुतलो आहे मड़ी पिया साह खणूं चाचा हिम्मत कर हौसलो कर तो रत जो कसम खयो आहे गोदू जी रत जो कसम खयो आहे तोखे पलान वठणो आहे तेरा खान अगर खुद खुशी हराम ना हुजे त मां खुद खुशी करे छॾियां मूंखे हाणे को बि जीअण जो शौक़ु न आहे चाचा हिम्मत कर हिन रली ता उथी अॻिते जहान खे हलाइणो आहे चाचा उथी बाबा हाणे मां हारे चुको आहियां हाणे मां हारे चुको आहियां मुझे सहारो चाचा चाचा मुझे चाचा हिम्मत मुझे ताकत हाणे मां अकेलो आहियां तना आहियां चाचा पो तुझे हिम्मत जो हारीबो तो कसम छो खयो रत जो कसम छो खयो चाचा उथी तू चई तो प्यारा खान ॿ टे गिरा हणा तू पर मानी वणे न मानी खा चाचा हिम्मत कर मानी खा चाचा मानी खा चाचा मानी खा दिल जे वीरान ऋण ते ककर पावरा कहिड़ो अहिड़ा शाहिद गोल जेके शाहिदी ॾिन त
गोदू जो खून शहबाज खान प्यारे खान ऐं उन जे दोस्तनि कयो आहे। मूंखे ख़बर आहे प्यारो खान शहबाज खान ऐं फोटो इन्हनि में वॾो जोड़ आहे, पर थोरो सिबिर कर, पक्का शायदि गोल ऐं उन्हनि में अहिड़ी दरार पैदा कर जो हिक ॿिए जो मोह न ॾिसनि। अहिड़ी दरार पैदा करणी आहे, अहिड़ी दरार पैदा करणी आहे जो हू पंहिंजो चेहरो बि न ॾिसनि। मुड़ताया जॾो मूंखे खपे ठंडो। केड़ो असां छो तो घुरायो अथई? केड़ो खुफिया जगह ते घुरायो अथई? ख़ैर त आहे? अरे नुदा ॻाल्हि ॿुधई, हिकिड़ो मुंहिंजो ज़रूरी अहिड़ो कमु कजो तव्हांखे पैसनि में माला माल करे छॾींदसि। कमाए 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 बेड़ा कचो थी वियो आहे, छोरा तव्हांखे माला माल करे छॾींदसि। केड़ो एड़ो कम आहे असांखे माला माल तो करी? अरे नुदा तो अहिड़ी शाइती ॾियणी आहे, ॿ लफ़्ज़ चवणा आहिनि, माला माल तव्हांखे करे छॾींदसि। मुड़ताया जॾो मूंखे खपे ठॾो। तव्हांखे शाइदी ॾियणी आहे। मास्तर जो पुटु गोदू कोन्हे, उनजी तव्हांखे शाइदी ॾियणी आहे त प्यारो ऐं शाबाद ॾे मारियो आहे। तव्हीं वरी ईअं चओ त असां ॾिठो आहे, ईअं कजो ऐं पैसनि मां ॿाहिरियूं वठो, ॿुधव? अधु ई वठो ऐं अधु वरी तव्हांखे माला माल करे छॾींदसि। मूं वटि ॻाल्हि आहे मूंसां गॾु। किरणो तू ही तो छा करणा है? अरे किरणो जख्म तलवार जा जख्म छुटी सकन था, पर जालिम तव्हां जा जख्म कयामत ताईं ना छुटना। जालिम तू छा करणा है हिते? मास्तर साहब माण्हुनि जो चवण आहे खून ऐं खतूरी लिकण जी न आहे। तुंहिंजे गोदू पुट जा कातिल शाबाद ऐं प्यारो खान अथई। अखियुनि ॾिठा शायदि हीअ अथई। मस्तर खान ये कत्ल प्यारे खान ऐं शहबाद खान कयो आहे, असां पंहिंजे अखियुनि सां ॾिठो आहे। हा, इहो असां पंहिंजे अखियुनि सां ॾिठो आहे। असां पाण ॾिठो आहे। हरगिज़ ना, यो निसोरो कूड़ है। हो मुझा दोस्त न पर जिगरी भान भा। शाबाद खान ऐं प्यारो खान मुझा जिगरी दोस्त भान भा। यो निसोरो कूड़ है। बाबा शायदि कायो या त पतो कोई इतबार ई कोन्हे। चाचा इहो कसम सां असां पंहिंजे अखियुनि सां ॾिठो आहे त इहो खून प्यारे खान ऐं शहबाज खान कयो आहे। मास्तर साहब असांजी ॻाल्हियुनि ते इतबार तोखे थिए न थिए, इहो मल विड़ायो प्यारे खान, शराब उन्हनि पियारियो ऐं हथियार बि उन्हनि ॾिनो, त इतबार अचने न अचने भई असांजी अलाह बाई अथई। हा ॿुधो छोरा, मुंहिंजे पुट खे सम्झाए छॾ, मारे छॾींदो न, मारे छॾींदा हिनखे। सुनो अरे यार, हाँ पारो मास्तर कीड़ा हाल करे जॾहिं हले ॾिसूं। मास्तर तू अकेलो उदास कुमायल गुल जा हिन संसान वीरान दड़े ते छा वेठो करी? ऊठ खां दूर टाक मजद जी गर्मी ततल वारी ते बीमार न थी गई। असांजो जिगरी यार आई तू ॾिस ही केड़ा हाल कया थई। ही जिस्म हॾा बनाए छॾियो अथई, न खाइण न पीअण
मेरा कपड़ा पैर उघाड़ा मेरे अखियूं अखियुनि हेठां कारा दाग तो पंहिंजा हीणा हाल करे छॾिया आहिनि यार। छा कंदी मूंखे सिज जी गर्मी, छा कंदी मूंखे तप्तल वारी। अरे मात बठी में तत्तल बठी में पकी रहे होया मुंहिंजो अंदर तत्तल तेल जिया टिड़की रहियो आहे। मुंहिंजो अंदर सूरन दर्दन ये देग तामे जी देग बड़की रही है। मुंहिंजो खाइण पीअण ऐं जीअण मूंखे दर्दन सूरन धोबी जे दाबड़े जिया कुटे सटे लुपेड़ो छॾियो अथनि। अरे ही दुनिया ही जहान गोदू जूं यादूं अॾोई जी अंदर खाई छॾियो अथनि। मूंखे छा कंदी बीमारी, अरे मात जहिड़ो लाश आहियां लाश, पर इहा सभु महिरबानी हमदर्दी तव्हां यारनि जी आहे। अरे मास्तर ही तूं छा बि चई, तूं हिन ॻोठ जो उमीद आई। हिन त भाई जे किनारे ते पहुचण वारा तव्हां यार आहियो, तव्हां गोदू जो खून कयो, तव्हां कातिल आहियो, कातिल खूनी आहियो खूनी। गोदू जो असांखे बि दुख आहे, दर्द आहे मास्तर, तोखे बि जीणो पवंदो। ऐं हिन ॻोठ वारनि खे तुंहिंजी ज़रूरत आहे मास्तर। पाण में यार बढ़िया अरे जबल खान तो मूंखे धोखो ॾेई छॾियो, पर हाणे ॻोठरनि खे आऊं टपड़ खणाए पंहिंजूं फैक्ट्रियूं ठाहींदसि। कोन तो मूंखे तुंहिंजो साथ खपे। पाण में यार पाण में मास्तर विड़ी वियासीं, दरार पइजी वियो, दरार। हाणे त कम अञा भलो थी वियो। अरे मुर्तया जॾो मूंखे खपे फॾो। अस्सलामुअलैकुम। बिस्मिल्लाह। बाबा मास्टर कुर्बान जी खबर ॾियो, किथे मिलंदो? मास्तर नो छोकरो मरियो रे में भायो नथी,
हने मास्तर ने अदा छा पियो चई समझ में ही कोन थो अचे। जी मास्तर जो पुट मोबाइल जी ठुई कोने। चलो ठीक है अॻिते ॾिसां थो। दादा दादा ये मुझे मारे ना, मुझे जान बचा। छो पिया मारियो? अरे असी 14 हिंद छोकरे मां हथ कट ना तो सुठो कोन थींदई। खबरदार मां कंहिं बि छोकिरे जी बाह में हथ विधो हुनजे हथ भञी छॾींदुसि। तव्हांखे ज़रे एतिरो शर्म कोन्हे? मासूम ॿार खे परेशान कयो तव्हां। अरे ही तो गुल आहिनि गुलाब जा। तव्हां इन्हनि खे मरोड़नि था चाहियो? अरे तू चई तो बायो कटे छॾींदसि को असांजो बायो कुकड़नि केने पटियूं इन छोकरे मां हथ कट तो ख़बर कान्हे गालिया जी। तव्हां गालिया जा माण्हू आहियो। मां मुस्तन मौलाई मौला जो माण्हू आहियां। अरे मुर्ताया जॾो मूंखे खपे फॾो। अरे किरणो मोकल देता हूँ सिसी का पैदा हिन जी। अरे छोकरे मां हथ कटी दो या ना करिया इन मुआरे छोड़न के हुक्म। मुच्छर बाज जे चंपे मां त शिकार खसजी सघे सो पर मुस्तन मौलाई जे हथ मां शइ खसण मुमकिन न नामुमकिन आहे। अरे किरणो ही तो के मुच्छी तो चाहे मोकल ले मुखे। छा था ॾिसो त ready to fight. Get ready to fight. Get ready to केॾा विया तुंहिंजा ॿर प्यारा गुंडा मासूम ॿार जे पुठियां तव्हां लॻा। अरे तव्हांखे शर्म हुअणु घुरिजे। शर्म हुअणु घुरिजे तव्हांखे। ही सिंध धरती जी सूंह आहिनि। अरे मुर्ताया जॾो मूंखे खपे जॾो फॾो। आलिया वारी कहिड़े बाग जी मूलिया मूंखे छॾो पाणे तोखे ॾिसंदो। वक़्तु आयो न इन्हें गालिया के बाहु ॾिसी वठंदुसि। चाचा अरे तुझी ट्रप्पी। अब तू आन खौफ न कर। चाचा नींद लगी है भूख भी लगी है। ओ बाबा हलूं ना होटल दे उते हली चाय भी पीऊं था ऐं मानी भी खाऊं था। किरड़ू शहबाज खान ऐं मुस्तन मौलाई खे खणी अच। उन खां पोइ ॻोठ में वञी टपड़ खणा वञ। जॾो मूंखे खपे फॾो हाज़िर। शहबाज खान यार हाणे पंहिंजो मास्तर यार सुठो सोबकावट जी हलियो ऐं गालिया टाकोड़ा जी ॻोठ में ॻोठ में दर बदर माण्हू खे करे छॾियो हाणे गालिया खे सुखीअ सां कोन खणण ॾींदासीं। हवाई होटल छो बंद है? बाबा ही जुल्म जे करे होटलूं बंदि आहिनि। कहिड़ो ज़ुल्म ऐं छाजो ज़ुल्म? आउं तुंहिंजी ॻाल्हि कोन सम्झियुसि।
बाबा ॻोठ जा माण्हू अध खां घणा टपड़ खणी विया ॻाल्हाए जे धुन में करे के केॾां वीचारा विया के केॾां रुलिया होटलूं बंदि थी वयूं वीरान थी वियो आहे सॼो ॻोठ। ये ही गालिया जा माण्हू आ जेके इन मासूम जे पुठियां हुआ। इहो त अलाह जो शुक्र आहे न जाने नंढड़े ॿार खां कहिड़ो असर कंदा। यार नंढड़े मासूम खे बुख लगी आहे। असे ने नंढड़े जा वठी तो वञा घर माने बानी खरायो तुंहिंजे लाइ खणे तो अचां। निकिरो लगे तो मूं तोखे किथे न किथे ॾिठो आहे। यार मूंखे बि लॻे थो तूं बि मुंहिंजो ॾिठल आहीं किथे न किथे। अरे हाँ यार यादि अची वियो। कहिड़ो? यारो एकता जे ॾियारे ते तव्हांखे घुरायोसीं तव्हां शाइर बि ॿुधायो गानो बि ॿुधायो। हा हा मूंखे बि ज़हन ते अचे पियो ईअं। मास्तर नज़र कोन थो अचे। मास्तर जी ॻाल्हि पुछी न। हरी छो? मास्तर जे छोकिरे खे गालियां मारे छॾियो। उन खां पोइ हू ॾाढो परेशान। सभु असीं गॾु हुआसीं असांजूं ख़ुशियूं हुयूं गॾु नचासीं ॻायासीं असांजूं ख़ुशियूं बर्बादु करे छॾियूं उन ॻाल्हियां असांखे बि दर बदर करे छॾियो। हाणे मास्तर जी ख़बर कोन्हे किथे आहे छा कोन्हे का ख़बर ई कोन्हे। क्या मारे तो खोल रे खोला। अरे तमाम उठवान के खिलाफ भड़कायो। अरे छोरा खड़िए लोस भांटन ते खड़िए लोस। जड़ू दीवार हज़ारे में अचन पर असी हटण वारा ना आहियूं। असी मास्तर जा सच्चा यार आहियूं। सच्चा मास्तर जा सच्चा यार आहियूं।
शाबाश खान तू मेरे दुश्मन छा करण आयो है असी तुझा दुश्मन कोन है ये दुश्मन नहीं ये तेरा दुश्मन ना है ना मुझे दुश्मन है शाबाश मैं सबूत यार गोदी में गालियां मारे अरे गाल बुधाओ ये वनो गोठ में काहे पो ना के जो बच्चो छड़जो ना ज्वार छड़जो ना पोड़ो छड़जो अदालत नाहे हिते काए तदे जुल्म वने वदनो अदालत नाहे हिते काए तदे जुल्म वने वदनो गरीबन जो रत यारो गरीबन जो रत यारो तेरा रास्ते रोलनो अदालत नाहे हिते काए तदे जुल्म वने वदनो अदालत नाहे हिते काए रहनट पता के चपड़ा है जुल्म जिसे बोबे रहनट पता के चपड़ा हद होंदी जुल्म जे पर हद होंदी जुल्म जे पर हिते हद खान के दिवयो अदालत नाहे हिते काए तदे जुल्म वने वदनो अदालत नाहे हिते काए तदे जुल्म वने वदनो गरीबन जो रत यारो गरीबन जो रत यारो तेरा रास्ते रोलंदो अदालत नाहे हिते काए तदे जुल्म वने वदनो अदालत नाहे हिते काए तदे जुल्म वने वदनो गरीब गोठ वारा गालिया जे टप खौफ मां लॾियो आहे अरे बुज़दिल न थियो जैसी हिन मास्टर जी सिसी में साह है जैसी तव्हीं टपड़ कोन खणंदा हिन ज़मीन जो मालिक केर बि न आहे अरे हिन ज़मीननि जा मालिक हिकिड़ा आया हिकिड़ा ॿिया हिन जो मालिक मुंहिंजो रब आहे अरे ही गालिया सुभाणे न हूंदो केर बि हिन ॻोठ मां टुपड़ न खणे हिन जो धणी असुल रब आहे जो तव्हां ग़रीब आहियो ऐं पाण हथ सां मिलाए हिन गालिया जो मुक़ाबिलो कंदासीं ऐं केर बि हिम्मत न हारे गालिया दुश्मन पाण खे कुझु बि न करे सघंदो सिर्फ़ु तव्हां लोहो जो कोट जी मुक़ाबिलो करियो गालिया असांजा ॿार बचा सभु मारे छॾिया आहिनि कुझु कोन्हे छॾियो सभु नंढड़ा ॿार बचा आहिनि एतिरा हाणे टपड़ खणी असां हिन ज़ुल्म खां तंग थी वञूं पिया कुझु बि न कंदो
दोस्त जय मुझे सपन ते पानी आयो बच्चे का तव्हांखे यार खाए अॼु तव्हांजो आख़िरी ॾींहुं आहे तव्हांखे मौत जो अवॉर्ड मिलंदो हलिया ना अॼु आख़िरी ॾींहुं तुंहिंजो आहे कालिया जे अॻियां केरु न टिकी सघंदो हर हाल में साथ ॾींदड़ ग़रीबनि जो घर जलो मिस्किन जो आसरो उम्मीद मददगार आहे दोस्तों हर मास्टर पहुंची चुको है हर गांजा जो मौत अन करीब पहुंची वियो आहे हाणे सभु पाण मिली गांजा जो ख़ात्मो कंदासीं हलो Oi, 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 oi. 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 Oi, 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 oi.
आय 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 आय